भजन बनाया है लंगड़ी गऊ का। एक पैर से अपाज लंगड़ी गऊ थी। चार माताएं होती हैं, गौ माता, धरती माता, भारत माता और जननी माता। ये गौ माता भी एक सबसे बड़ी माता मानी गई हमारे इस हिंदू धर्म में। लंगड़ी गऊ वृद्ध उम्र में हुई, भगवान के करणे ऐसे हुए कि वो नए दूध होगी। एक बछड़े को जन्म दिया। बछड़ा पलता होया जब 2-3 महीने की आयु में होया, एक दिन न्यू कहण लग्या, माँ, मेरे जितने बहन और भाई हैं, जंगल में सब हरी हरी घास चरने के लिए जाते हैं, फिर तू क्यों नहीं जाती? न्यू कहण लगी, बेटा, मैं पैर से अपाज हूँ, लंगड़ी हूँ, वृद्ध हूँ, अगर वो जंगल का राजा शेर वहां आ गया, तुम सब लोग भाग जाओगे और वो मन्ने खा लेगा। बुजुर्गो, सज्जनो, वो बछड़ा और बच्चा हठ पकड़ जाता है। राजहठ, तिरिया हठ, घोड़ा हठ और बाल हठ, चारों हठ पंडित जी ने बहुत करड़ी बताई है। अपने बच्चे की हठ देखती हुई, अपने बछड़े की हठ देखती हुई गौ माता तैयार हो जाती है। जंगल के मां चरने चाली भाई गौ माता की लार, पांच, सात, 10 बछड़े बछड़ी, कईयां का परिवार। चलते चलते गहरे जंगल ब्याबान में पहुंच जाते हैं। चरते चरते शाम हुई और जंगल का राजा शेर आके धड़ूक मारता है, दहाड़ता है। बछड़े और बछड़ी सब भाग जाते हैं। लंगड़ी गऊ खड़ी हो जाती है, हाथ जोड़ लेती है उस शेर के आगे, भाई, मैं जानती हूँ तेरे को भूख लगी है, तेरी भूख तो मेरी मौत। अरे कुछ ज्ञान कर। और गौ माता उस शेर को ज्ञान बताती है। सुनने की बात है, दादा का ब्रह्म ज्ञान का भजन है। क्या बताया, क्या कहा, क्या कहा? अरे मौत भूख का एक पिता है। फिर तुझे कैसे ज्ञान नहीं? अरे अधर्म करके जीना चाहता, राजधर्म का ज्ञान नहीं। मौत भूख का एक पिता है, फिर तुझे कैसे ज्ञान नहीं? अधर्म करके जीना चाहता, राजधर्म का ज्ञान नहीं। मौत भूख का एक पिता है, ओ फिर तुझे कैसे ज्ञान नहीं? ओ अधर्म करके जीना चाहता, राजधर्म का ज्ञान। ओ मौत भूख का एक पिता है, फिर तुझे कैसे ज्ञान नहीं? बुजुर्गो, पहले नंबर पे गौ माता कहती है, भाई, ज्ञान के बगैर कौन कौन दुखी है? रे ज्ञान बिना, ज्ञान बिना संसार दुखी और ज्ञान बिना दुख सुख खेला। ज्ञान से ऋषि तपस्या करते, ज्ञान से पड़े बेड़ा सेला। ज्ञान से कार व्यवहार चले और साहूकार से धन लेना। ज्ञान से प्रजा का पालन करके ब्याज मूल सब दे देना। ज्ञान से प्रजा का पालन करके ब्याज मूल सब दे देना। लेके कर्जा ले रहा किसे का, लेके कर्जा ले रहा किसे का, लेके सच्ची जान नहीं। मेरे बहुत ही आदर मान सम्मान के योग राममेहर प्रधान जी मऊ निवासी, मेरे बड़े भाई, 500 रुपये से मान सम्मान किया। मैं तहे दिल से सभी का धन्यवाद करता हूँ। धन्यवाद, धन्यवाद। और नंबर 2 पे बताती है, भाई रे, ज्ञान के बगैर तो ये पृथ्वी, जल, आकाश भी शून्य है। क्या? ये अनिल बकरवारा के दोस्त, राष्ट्रपति के बॉडीगार्ड मेरे भाई वजीर साहब जी, 500 रुपये से मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। धन्यवाद है, धन्यवाद। क्या कहा नंबर 2 पे? रे ज्ञान के कारण। ज्ञान के कारण ये पृथ्वी, जल, वे वायु, तेज, आकाश खड़े। ज्ञान के कारण 100 कोस दूरी और ज्ञान के कारण पास खड़े। ज्ञान से ऋषि तपस्या करते, बड़ी ईश्वर के दास खड़े। मिले मेरे गोरिया मासूम ने, मन में पूरी आस खड़े। चाहे जान जाओ, रहो धर्म मेरा, चाहे जान जाओ, धर्म मेरा, इस देह का मान कमाल। मेरे बहुत ही आदरणीय, मेरे बुजुर्ग, मेरे ताऊ जी जखेड़ा निवासी लक्ष्मी चंद जी 251 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद। ये मेरे बहुत ही आदरणीय, मेरे बड़े भाई प्रमुख साहब जितेंद्र जी धामा साहब और परमेंद्र धामा साहब, मेरे बहुत ही अजीज, दोनों 500-500 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है। अरे भाई, थोड़ी हाण पहले मैं कुछ कहा था खड़े होते, मैं अपनी तरफ से कह रहा था, वो ऑर्डर इन्होंने दे दिया। प्रमुख साहब और भाई परमेंद्र दोनों मेरे प्रेमी न्यू कह रहे, दादा जो तने कह दिया, 5 साल तो म्हारे हैं, इस साल होगा, आगे का बेरा नहीं हमने क्यों होगा। धन्यवाद है सभी को, धन्यवाद। बार बार धन्यवाद, धन्यवाद। और नंबर 3 पे कैसे श्रोताओं, दादा ने एक लड़के का प्रमाण दिया। सतकाम लड़के की उम्र 6 साल थी, ब्राह्मण का लड़का था, भगवान का भजन करने के लिए गया। लंबी कथा है, तीसरी कली में कैसे उसका प्रमाण दिया, क्या कहा। ये बहुत ही अच्छे गायक मेरे भाई जितेंद्र शर्मा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। एक सतकाम ने गुरु की गऊओं को तू राजा है। मेरे को ज्ञान नहीं था, जवानी पहरे में खाई से कूद गी, टांग तोड़वाई, फिर भी ज्ञान नहीं हुआ। मेरी वृद्ध उम्र हुई और मैं नए दूध हुई, अरे फिर भी ज्ञान नहीं हुआ। मैंने एक बछड़े को जन्म दिया, फिर भी ज्ञान नहीं हुआ। उस बछड़े की बात मानते ही यहाँ जंगल में चली आई। अरे तू तो कुछ ज्ञान कर पागल। क्या कहा आखिरी में? रे ज्ञान बिना। ज्ञान बिना मैं लंगड़ी होगी।